मैं बहिरी रे, ठठा डारहूँ लागत हे मोर जी हा। हाँ, हाँ, आज का होगे तोला, वो का खा डरे हस तैं हा, बनेच फनफनात हवस। ए लकड़ी छेना मन ना पानी बरसात भर भीगिस हे, लटंग जटंग मई ह तोप ढाक दे रहेंव, तेहा थोड़ी ना टिकतिस। छिचार पा पा के सब ह भीग गे हे। अब मोरे बर जी के जंजाल हो गे हे, बरत नइ हे। ओइच खानी कहेंव हमर घर के बब्बा खया ला गाय बछरू के कोठा में टांग देवा जी कके। फेर हमर घर के डौका राय ला ना खवई अउ सुतईच में फुरसत नइ मिलय। लकड़ी छेना के खरही ला ना गरवा बछरू के कोठा ऊपर टांग देवा कका के थक गेंव मैं हा, लेकिन हमर घर के ला ना खेत डोली में फुरसते नइ हे, बाहिर में रही त नइ तिलसियाही भीगी। अब देख ले, पानी बरसात में जम्मो छेना लकड़ी मन तिलसिया गे हवय। कइसन सुलगत हवय, एती फूक फूक के मर गेंव मैं हा। एक ठन अंगाकर रोटी बनई में अतेक बेरा होगे, त भात साग ला कतक बेर रांधहूं मैं हा। कभू काल के गैस सिलेंडर मिली गे रहिस हे, तुहू ला एके दुए घन भरवाए हवय, तहला अउ भरवाएच नइ हे। ओई ला कहि डारबे त उल्टा मोला कथे, कहाँ ले भरवाए सकबे ओ फलानिन, साग सालन के रेट आगी पानी हे, अउ तैं गैस सिलेंडर के बात करथस कथे। अउ जा तो डौका राय ला अभी जाके देखबे, उही खाली गैस सिलेंडर में बइठ के अखबार पढ़त हवय। अब भात साग ला का अपन गोड़ हाथ ला जोर के बनाव, जतना छेना लकड़ी मन तो तिलसियाए माढ़े हवय। कइसन गुंगवात हवय, आँखी कान करवा गे ना फूंक फूंक के। लंडा नइ रांधव, भूख में टेटकही ना, त गम पाही। अब तो मैं तभी रांधहूं, जब हमर घर के खरपट्ठा ह ना, ओनहा लुगरा सैंडल अउ फैंसी आइटम खरीद के दिही। तीजा ह लघिया गे ना, महूं जाहूं मइके। मोला काय करना हे, हमर बर तो अंगाकर रोटी बनिच गे हवय, दूनों महतारी बेटा खा लेबो। जात हंव, तीजा के खरीदारी बर कके देखिया, मान जाही त ठीक हे, नइ तो भूख में टेटकत रही, निपोर नइ रांधा भात साग ला। अम्मा ओ, कहाँ हस ओ? एती तो हवंव रे टूरा, रंधी खोली में। अम्मा ओ, मोला पइसा दे ना ओ, मैं ह दुकान ला खा के आहूं, मोला अब्बड़ भूख लागत हे। हट रे टूरा, तोर बाबू ह ओ कतक पइसा धरा दे हे मोला रे, जेन तैं ह मांगत हस मोर जगह। जा ना तोर बाबू ल कहिबे, एक तो तीजा जाहूं कहत हे, तेकर बर कछु लेत बिसात नइ हे। अउ तैं ह ऊपर से भोभो अकन ला रोवत हस। मैं ह नइ धरे हंव एको रुपया। अम्मा, अम्मा, अम्मा ओ, 10 रुपया दे ना ओ, मोला बहुत भूख लागत हे, दुकान ला खा के आहूं। अम्मा, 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 अम्मा ओ, 10 रुपया दे ना ओ। जा तोर बाबू जगह मांगबे कहे ना, एती जहर खाए पइसा नइ धरे मैं ह, अउ तैं ह मोर जगह रोवत हस भोभो अकन ला। कहाँ ले दहूं मैं ह पइसा? बाबू पइसा मांगबे त मारथे ओ, दे ना ओ, दे ना ओ, अम्मा ओ, 10 रुपया दे ना ओ, मोला बहुत भूख लागत हे, मैं दुकान ला खा के आहूं, अम्मा ओ। दे ना ओ, दे ना ओ, भूख लागत हे। जा ना टूरा, एको रुपया नइ धरे, तोर बाबू जगह मांगबे, नइ सुनस रे। रात दिन रंधी कुरिया में रांधत कूटत धंधाई धंधाई खखवा गे ना मोर जी ह, भाग दे रहा ए मेला, नइ तो मार मुरी दहां, ए दे अंगाकर रोटी ह चूर गे ना, जइसे तइसे चूल्हा पाट में हवय, खा बोर डारबे तैं हा। अउ रा काय कहत हे त सुन लेथा, तीजा बर मोर बर कछु ले जाही कि नी, निही त तोर बाबू के पुर जाही धनिया बो दहां एखर सफा। ददा, लागत हे बाबू के पुर गे। फेर मोला काय करना हे? मोला तो रोटी खाना हे बस, अब्बड़ बेर ले भूख लागत हे मोला। हाजी, बंद करा तुंहर अखबार पढ़ई ला। कइसे होगे ओ, तोला का होगे, तैं काबर खखवात हस मोर ऊपर? कइसे नइ खखवाहंव, तुंहर वजह से सब्बो लकड़ी छेना मन भीग गे हे, फूंक फूंक के मोर आँखी कान करवा गे ना। फक्कत सुलगत हे, सुलगत हे, ओती मैं रांधे कूटे बर हड़बड़ात हंव, अउ तू एती मज्जा के अखबार पढ़त हस, ओहू में सिलेंडर के ऊपर बइठ के। त कइसे करिहां मैं ह? ओइच खानी जतना छेना लकड़ी ला तू गाय बछरू के कोठा ऊपर मजा के गान दे रथस, त आज ई दिन ला थोड़ना देखे पड़तिस मोला। जतना छेना लकड़ी ह भीज गे हवय, सुलगत हे बस खाली। ओला छोड़ा, तुंहला कछु सुध हे कि नी, तोला पहिली बतावा। का चीज के सुध? शांति से अखबार नी पढ़न दस मोला तैं ह। कहाँ हे बहिरी रे? ठठा डारहूँ लागत हे मोर जी ह। हाँ, हाँ, आज का होगे तोला, वो का खा डरे हस तैं ह? बनेच फनफनात हवस। आज तीजा अउ तैं ह अखबार पढ़त परछल बइठत त नी खखवाहंव। मोर बर सैंडल, ओनहा लुगरा, फैंसी आइटम कछु ले आनते त का होतिस रे भकमुड़वा? आज लागत हे अम्मा के में काली माता खुसर गे हवय। आज तीजा हे? मोला तो सुरता ही नी रहिस हे। तोला का के सुरता रथे? बइठे बइठे खात पा जाथस नरी के आत ला, रांध कूट के दे देथंव त पदरियात हवस। पहिली ये बता तैं हा, तीजा के खरीदारी करे लेगत हस कि नी तैं हा? लेगत हंव भाग्यवान, लेगत हंव। जावा सामान पैकिंग करिहा, रास्ता में लेवा जाबो ये। चल रे टूरा, महूं नहा खोर के आधा फाली रोटी बांचे हे, तेला खा लेथंव। तहां बोरिया बिस्तर बांध के चलते लेबो। ओह रांध कूट के खात रही। हाँ। हाय ददा रे, जी में जी आइस हे। चलना ना जी, बने हबर हबर आटा। अतकी स्पीड में कै बछर में पहुंचबो ना, कै बछर में। कछु रांध कूट डारत हस काय होतिस ओ? भूखन प्यासन हां त कइसे आंटे सकिहां मैं ह? मजा आथे मोला तो मेर बइठे हा ता। बने आंटा ना जी। आंट बाबू आंट, नहीं तो तोर पुर जाही, अम्मा ह गुस्सा में हवय। हव बेटा हव। संगवारी हो, अगर अइसनेच वीडियो देखे के मजा लेना है, त ए चैनल ला सब्सक्राइब कर लेवा। अउ हाँ, बेल आइकन ला घलो दबा दिहू।